बाबू अइला से ना छीले बावे खाती लॉकडाउन में अइला से तो तनी बढ़िया से छील छाल के नौवा के घरवा एनिए बा बड़ी दूर से आए हैं प्यार का तो पालाए हैं। पीले का बा भाई पे चलवा के ना तारा दिया पागल है का रे हम पागल है कितने पागल रे नाव बैठल है पे नाव खड़ा रहला कि ना नीचे पर जमीनी पे शहर में गइल बड़े शहर में नु शीशा लागेला आ ओही पे बैठल जाला कुर्सी पे आ नौवा घूम घूम के छीलेला काटेला हेलैंड से सर बैठ कुर्सी पे देसी मुर्गी बिलायती बोल पागल नाव पागल है बार नीचे बैठल बा अरे जाती पागल है ये शीशा रहेला शीशो में अरे का भुनभुनाता रे देखता है ठुसवा काट दे अबे कानवा ना चुपचाप रहे का बकबकाता रे एकदम से पागल है का अरे पागल खोल पढ़ा लिखा गंजी पहन के बैठ जाता रहो काकल है पागल धर हम धरी बदबूदार यही में मैं बीमारी लेके आवता का रे कोरोना में अकेले आइल बनी तो बीमारी लेके आइल बनी रे बढ़िया से नहाय धोय कैले है डिटोल ले हां सेंटराइज कइले बनी सेंटर हेते तब नु राइज सेंटर त बांस है टेना के एथी के होत रहल है सब गांव के नाम नया मोदी जी लेल बड़े किनारे सेंटराइज करे के बा चुप रहो के छीली की हम काट दी बारबा बार एको ना कटाए के चाहे बुझो चुप रहो खालसा छीला तानी हां बार एको कटल त तेजन ये तोर काम जाने चुप रहो बकबको को बार ना कटे के चाहे अरे ना छीलम चुप बार एको कटल न हुआ त तेजन ये तोर काम जाने चुप रहो बताओ कितना बार बा ए साथ तू नहीं होगवे नु गिरी हम गिनी हां गिनी हां दे चुप रहो बार एको ना कटे के चाहे न हुआ एकदम ना कटी बार रे बुलबक नंबर 6 गहूं में बोए जाओ अरे ही कटता हैं अरे कटत नहीं थे अरे खई कुल बार काट दे लेकिन ना कटी बुलबक से नहीं बार एको गिना आ फिर बार काट देले पागल बार एको हमर कट दूं मार के फाइट में मर जीवते अरे तोर कोई से बात छिले बार एको कटले नहीं गए देख तो कहां कोई कटल बा तो श्राद्ध न करवानी रे साथ कौन सी करबे रे हमर मेहरारू मर गई ए साला तो हमार बारवत छील काटत के बड़े तो अपने लगा छील छीलतानी हम अपने से थोड़े नहीं खिचले ना वो के लगला का रे ना वो ना रे हम वीडियो लगले रे ई जोन अपने भाग गई हां उ आवेला नुकरी एको बार कटे के नहीं बैठ एगो ना कटे अच्छा छीलतानी तोर काम जानी तेज नहीं है साला एगो तो नीचे बैठ होई बा अरे रहा ना मसाज करेगा गलती से आगे नहीं पागल है ना एकदम नु तार ना एक बार के इंडिया गेट बना देनी नु बार एको भीज गल तो तेज नहीं है तोर काम जानी अरे मतलब भीजी नहीं लगाओ तनी बॉडी लोशन लगाओ अरे अरे रहा तुझे मरबे कपड़ा पे बड़ा अरे मतलब तने हो जाए एथी न करता नहीं वाइब्रेशन लाओ तनी हिलाओ मत टेंशन ना हो बिता हमर बुझात नहीं के बार हमारे एको ना कटे के चाहिए सोच ले झारे भर छोड़ दिए एकदम ना दिक्कत होई शीशा दे तो आई बड़ा थी मैं ले अरे आई कुल काट दिहले बारवा हमार अरे बुरबकते नहीं एकदम कटवाइबे की कर करबे त काट देम अभी के खून गिरे लागी तो हो गइल हमार अभी राव तेरे नाम काटता नहीं तेरे नाम में बारवा ना रहला रे अरे बुरबकते नहीं हनी सिंह मॉडल जानते बड़े तू टैग होई गांव में नाम पागल रहबा के करबा बका फिर है बारवा हमार हां हो गइल अब होइए ना जाई अब ठीक बा एको बार कटत नहीं के कटत नहीं के ना ना ढाल सब ढलाई हो जाई अब ठीक हो गई
काटते नहीं। तेरे नाम में पिछो रहला तेरे नाम काटत थोड़े बनी, हाँ हल्का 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 छीलत नहीं। तब ठीक बा, एको बार कटे के ना चाहिए। ई बताओ कि छिलवा के कहाँ जी जाए के बा हमारा ससुरारी। शर्त नहीं है, देखा तारा कि मोर लोग के बियाह कटी गल तो ससुरारी का जी बगेवड़ा। कोरोना में हईसे जा सकेलो तेरे नाम झाड़ के। मेरे नाम अब ये तार छीलत नहीं। आ छील के जन तरीका करम क्या? जैसे गधा पे घुमेले रहला सन परी ये साल। अच्छा ओकरा के अनिलवा के भो के कौन घुमेला सर? वो बाबा तो शुरुए ले घूमत रहो। अले हवा के लेढ़ावा के अभी याद है साला लेढ़ावा के बियाह बा बा ई सरवा कौन ई थी बड़ा सर। एको दिन ब्याज के पूछते नहीं कर ना एथी में खाता पूछला सब श्राद्ध में। हां चलो पानी देवे चले के बा सरवा जी एते में को नहीं कर सकिया। अच्छा एथी में क्यों है डोंगा में डोंगा में आवत तनी हम लेके का व्यवस्था तनी ले बा कौन मॉडल रे को हते हमको आने के ससुरारी जाएगा बाबू जा कपड़ा लता सब हम तैयारी कइला हैं। अरे ठाकुरो कहाँ हो? आही छिला गइल कि कटाइल हई? आवा तनी फिटिकिरी लेके करबा बका बका। ले बा कि कटले बा ससुरारी जाए के बा क्या करेगा अबे बका बका तोर बार में रूसी नु बाड़ी सा। no, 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 no. अरे पागल हवा हम पागल नहीं ते पागल हो रे। रूसिया लगाते रे। अच्छा रूसिया झारला पे उड़ी ना उड़ी ना जराई तो उड़ी ना नु ससुरारी जाए के बा। एको बार नहीं। अरे साला ए मर्द पागल है हवा का ई फिटिकिरी अरे ते आइल बड़े ए लॉकडाउन में कैसा फिटिकरी रह रे बुढ़वा पागल है हवा का रे अरे अरे ढोले अरे गोबर बता फिटिकिरी भइल बा ना की मरिए जीवा चल हर बार ना कटे भाई दिले अरे तही गोबर लेते हमरा के लगई बे कतर फिटिकिरी साला है फिटिकिरी लगाइले रे गोबर लगा के कहत कि फिटिकिरी हो खर्चा नहीं खिना कम आई बनू एगो तो कोरोना तबाह कइले बा वही में ते गोबर ले कपार ले दे पागल है हवा का हम पागल है कि ते पागल हवे पैसा मिली बढ़िया सामान देसी ना गाय के मुंह ले बुखार ठीक हो जाता इनकर ये गाय के मुंह पियो मुजला जॉन्डिस में घोसला तो रूसी ना हो यहां स अच्छा झारला पे उड़ी ना बराबा ना जा तनी हम थई आवे जो भाग नमस्कार प्रणाम सब श्रोता समाज के गोड़ छुके गोड़ लगा तनी हम भैया सिंह नंदू खरवा रही तार प्यार दुलार बनैले जा अच्छा अच्छा वीडियो देखे खातिर लाइक करी जा शेयर करी जा कमेंट करी जा चैनल के नहीं सब्सक्राइब कर ले तो प्लीज भी सब्सक्राइब कर जा आ बगल में बेल आइकन घंटी बाटे ओकरो को दबा लेम जा आ हमार कॉमेडी देखे खातिर हमर चैनल पे बनल रहे खातिर नंदू फिल्म्स पे चैनल के अवश्य करके सब्सक्राइब कर लीजिए। आई वीडियो से लेतनी विदाई अगला वीडियो में फिर मिल जाई। जय हिंद जय भारत जय भोजपुरी समाज। मित्र सुख में हो तो आमंत्रण बिना मत जाइए दोस्तों। मित्र सुख में हो तो आमंत्रण बिना मत जाइए और मित्र दुखी हो तो आमंत्रण का इंतजार मत कीजिए। थैंक यू। मित्रों मेहनत इतनी खामोशी से करो, मेहनत इतनी खामोशी से करो कि तुम्हारी सफलता शोर मचा दे। मित्रों वक्त सबको मिलता है जिंदगी बदलने के लिए, वक्त सबको मिलता है जिंदगी बदलने के लिए, लेकिन जिंदगी दोबारा नहीं मिलती